कइसे रे, आज जाबे धुन नहीं बे मेला? कांसी टोला खावे मेला, जाबे धुन नहीं तेला बता। हमन सब झन रेडी हो गे हन, अब ते जाबे धुन नहीं बता, नहा खोर के जल्दी रेडी हो जा, तहन जाबो। मोर जाए के मन तो नहीं है भाई, लेकिन माल मत्ता मनात होही त जाहूँ, बता। साले, मेला होही अउ माल मन नहीं आही रे, ऐसे हो नहीं सके। चल जल्दी रेडी हो। अउ तुमन नहा डरे हो भाई? आय? मैं नहीं नहाओं भाई, मैं नहाहूँ एक कन। साले, हमन तो कब के नहा डरे हन रे, हाथ कटकटावत जाड़ में नहान साले ला, हमर चिक्कन हाड़ा गोड़ा मन हा अकड़ गे हे। जाबे जल्दी नहा। भैया भाई, ए जात हूँ अउ तुरंत नहा के आवत हूँ। कखने नहा के आ गेस बे साले, बने ढंग से नहा धुन नहीं। नहाओ ना भाई, जाड़ में कतेक नहाबे यार। रेनकोट ला पहिने अउ जो उत्ता धुर्रा उत्ता धुर्रा चार बाल्टी पानी झलके, एको ठो ठंडा नहीं लगत मोला। वाह रे साले, रेनकोट ला पहिन के नहाबे त तो ठंडा लगही बे। एको ठो नहाए नहीं है साले, फुसिया कहीं के। चल भइगे, देरी होवत हे। सुन ना भाई, ये बात तोर मोर बीच में रहना चाहिए। इति तिति जरा से भी नहीं होना चाहिए, खासकर माल मत्ता में, ठीक है ना? चल बे साले, ओती देरी होवत हे अउ। ले चल। ए दे, साले तोर चक्कर में नाचा चालू हो गे हे। ते पिछवा हस, साले पूरा माल मना के आगू आगू में बैठे हे। चल, चलबो बे, अब देरी हो गे, बिकट देर हो गे। नाचा मजा आइस भाई, लेकिन मजा आ गया। चल त, चलबो अब। फेर मजा आ गया भाई नाचा में यार, क्या मार दिस हे, एक नंबर पंथी धुन बजिस, मजा आ गया भाई। अबे साले, ते नी जाओं कहत रहे बे, कतना मजा आइस रे। माल मन कतना मस्त दिखत रहिस, ठाए ठाए। चल भइगे बे, अपन अपन घर जाबो, काली बात करबो। ले चल भाई, चलथन।